कोमल, मेरे तो सबर ए ना होंदा। न्यू कह दे, सीमा बड़ लिए फोन करया जब। बेरा कोनी कितनी बार में आओगे, एक बार फिर फोन करे ना। के भाभी, तने 10 फोन मिलवा लिए, ले एक बार और कर दूं। नई बहू का चा ए इसा हो है। और एक बात और है ना, बेटे ब्याह जा, एक नहीं दो दो बहू आवेंगी। या बात तो सही कह भाभी, ले मैं एक बार फोन कर लूँ। हेलो, हेलो। मने सुन। अरे आवाज ना आ रही के? हाँ। कड़े रहगी? ए बेबे, बस आए लिए ले, ये गाल में मुड़ लिए। भाई, हम तो तैयार सां, जल्दी आ जा। कह दे इनको, कई बार होगी बारणे में खड़े हाँ। कहन तो लाग रही भाभी। हाँ भाई, जल्दी आ जाओ, भाभी का है ना कति टिकावा नहीं हो रहा। ठीक सै, ठीक सै, आए लिए। ठीक सै भाई, पाछली गाल में सही बाजे हैं। नानी, नानी, जो नई मामी आएंगी, वो मेरे लिए क्या लेके आएंगी? अरे मेरे बेटा, तेरी खातर नए नए खिलौने, नई नई ड्रेस और बहुत सारी चीज ल्यावेगी। पीढ़ा, चरखा, टेबल, कुर्सी, जो मन करे वा चीज लिए बेटी। और एक चीज और लाएंगी, पर वो मैं आपको नहीं दूंगी। क्या? चॉकलेट, जो आपकी सबसे ज्यादा फेवरेट है ना। चॉकलेट मैं ल्या दूंगी। देख, वा गाड़ी आ गई भाभी। अरे तावले तावले कर ले ना, क्यां की बाट देखे है? पूरी रात के थक रहे हैं, आराम भी तो करांगे कोई बार। हाँ, हाँ, करण लाग रही हूँ। अरे एक गिलास भर भर के क्यों ले आई? सूण के पाँच चार दाणे ले आती। के महंगे चावल लेके आया था, बेरा है? पूरा कुणबा खा जाएगा, एक दो गिलास से खराब करेगी। देखिए कोमल, तेरे भाई ने, लोटे भर के धरया करे चावलां के। मैं तो थारे तै डरदी गिलासियां में घाल के ल्याई सूं। उजाड़ हो गए थाम इस ढूंढ ने। के भाई सोण सामण, वाए बात करण लग गया था तू। ए बेटा, पैर बढ़ाओ आगे ने। बहुआं के टिक्का कर देंदे, यो तो न्यू बरड़ाई करे। अरे टिक्के कढ़वा के तो आए हैं सारे जने उड़े। रुक जाओ ना। माथा लाल करे तू तो आप। ए बेटी, 16 पैर ये समा गया ना अपना लांचा, और 16 पैर तो दोनों जनी इसका पैर बढ़ा के भीतर आ जाओ। ए बेटी, गुड़ाइयो ना, यो कर दिया नाश। आए बहू, एक क्यों बखेरे हैं चावल? इब ये बनावण जोगे भी कोन रहे। इन्हें ऊंस ले, धो धा के बना ले। ऊंस लूंगी मैं आप। ए बहू, आ जाओ, अपना 16 पैर भीतर अंदर। आ जा बेटा। मामी आ गई। चलो, इब इन्ने क्यों छड़न लाग रहे हो? पहले नुकसान कर रख्या। मैं तो सुबह था गया। मैं ऊंस लूंगी आप, चलो भीतर। इन बहुआं ने री लुगाइयां तो कोनी घर की चिंता। तने बेरा सै कितने महंगे भाव के चावल आवें। ओए कोई देखे, ऊंस लियो। ले, यो काम तो बढ़िया हो गया, सारा काम सुथरी ढाल निपट गया। क्यां चीज की कोई चिंता नहीं। तमने चिंता कोन थी, मन्ने तो सारे घर की चिंता थी, सारी बारात की चिंता थी। उनका कदे आगे कदे पाछे, मैं तो परेशान हो गया। तो भाई, ब्याह के घर में थोड़ा बहुत तो परेशान होया ए करे। अरे भाभी, देखी, मैं चालू हूँ। इबे की जा है ननद, काम तो रह रहा है। गली में जो बंटवारा देना है ना, वो लड्डू लुड्डू बांट के फिर जाइए, मेरे पे ना हांड्या जा। अरे जीम तो गए थे सारे, इब किसके बांटने हैं लड्डू? अपने खा लेंगे, फोड़ फोड़ के सुखा दिए घाम में। वो मैंने को थी, सब खा रहे हैं। भाई, एक बात बता, जिसका खा के आ रहे हाँ, उन तक खुआना भी तो पड़ेगा। मानू हूँ तने जिम्मणवार लगा दी थी, पर बाद में भी तो लाडू बांटे जाया करें। ठीक सै, तो दो दो चार चार दिए, घणे ना दियो। किसे का खुआए तो के मना बड़ाई मिलती। अरे, तेरे खातर तो बतेरे बच जाएंगे, और अगर ना भी बचेंगे ना, तो जलेबी उतरवा के भेज दूंगी मेरे भाई खातर। थमने तो खर्चा करण तै मतलब हो रहा है सारियां। न्यू नहीं, घर में जो चीज पड़ी है खाण पीण की, पहले वा खा ल्यां, चून की तो बचत हो जाएगी। भाई, इब बचत करण नै रहण दे, ये तो दो दो बहू आगी। अर एक बात और कहणी थी, जिस तरियां आज वे आई नै और जो आपका स्वभाव था भाई, वो अच्छा ना लाग्या मन्नै। ये तो के करूं, कोई चीज बर्बाद होण लाग रही सै, मैं आंखी देखण लाग रहा हूँ, चुप चाला खड़्या रहूं? तो स्याणा, वो सूण होया करे चावळ्यां का, मन्नै तो घणे भी ना धरे थोड़े। मन्नै तो किते ये सूण देखे ना, एक एक गिलास चावल खराब करते। होया करे दो चार दाणा का हो गया बस सूण, अपना काम एक ओड़ नै। देख भाई, इब वे बहू नई नई आई सै, इस घर के तौर तरीके इब उननै बेरा कोनी। कदे तू अपणे सारे रूल उनके ऊपर थोप देवै नै, इब समझण में टाइम लागेगा। क्यों? और इस घर नै न्यू ही सूना छोड़ दूं बर्बाद होण पे? जब ताईं मैं जीऊं हूं ना, इस घर में मेरे तौर तरीके चालेंगे, मेरे हिसाब तै चालेगा। ये तो बाळक सैं, इननै के बेरा है, ये तो न्यू ना देखें पैसा किस ढाळ कमाया जा सै। मन्नै बहुत मेहनत तै पैसा जोड़्या है, यो घर बणाया सै एक पाई पाई कट्ठी करके, न्यू कोनी बर्बाद होण दूं इसनै। तो भाई, वे अपणे घर के तौर तरीके सीख के आई सै। कोमल, कोई बात ना, सही कहवै थारा भाई, मैं समझा दूंगी बहुआं नै कि थारा सुसरा कहवै ना, न्यू चालियो। मन्नै भी आज लग ना मोड़ी है इनकी। हाँ, उननै टेम टेम पर बताते रहिए, कदे आधा खावैं अर आधा खिंडावैं। जितनी चीज चाहवै उतनी ए बरतैं। भाभी, आपां नै तो बेरा सै, अर मैं तो बचपन तै भाई गेली रही सूं, मन्नै बेरा इसके स्वभाव का। या फिर तन्नै बेरा है, तू ब्याही आई है, इब उननै के बेरा बाळकां नै। तो नणद, मैं बता दूंगी उननै। अरे इसनै कोमल नै संदूक में तै काढ के दे दिए, एक सूट फालतू दे दिए, पहले भी आई थी, अर लेट ताईं डट भी रही सै। जमा उदासी उदासी बैठी है, किमे तो बोल। के बोलूं, मेरे तो कुछ समझ में ना आया। यो बाबू का के था मतलब यो? यो बाबू इसे धरती का जीव है, चंद्रमा पर थोड़ी आ रहा है। के कर दिया इसा? वो बात तो ठीक है, पर थमने देख्या कोनी, चावल खिंडावै था जब कुकर करे था। कुकर करे था? हाँ, तो दाणा ही तो बचाण लाग रहा था। इब न्यू बता, उनके ऊपर पाप टिक गए, के काम आवैंगे? तो स्याणे, यो तो रस्म हुया करे, सब करे है, हम के नए करे थे? ये दो तीन दिन के चोचलेबाजी होया करे। और उस चौल की कीमत पूछ के देखी तू, 70-75 रुपये किलो जा रहा है। ब्याह शादी में सब करे यो चीज, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा, तुम किसी बात करो। अरे तू टेंशन ना लेवै, पहला ही इसी है, यो घाघर में ज्यादा वजन पावैगा, तेरे में कम पावैगा। और तू इस तरह छोटी छोटी टेंशन करण लाग जाएगी ना, तो और मर जाओगी, और फिर मैं रांडा हो जाऊंगा। न्यू कहा करें, थोड़ा हाथ बूझ के ना घर नै चलावांगे ना, तो घर बढ़िया चलेगा। वा बात तो ठीक सै स्याणा, पर ब्याह कौन सा रोज रोज होवै है, और कौन से रीति रिवाज रोज रोज होवै है? अरे फिर के दिक्कत होगी? ईब चा चा में घणे का नुकसान कर देवां, फिर 10-20 साल ताईं दुखी पाणा पड़े। इस तै अच्छा हिसाब सिर चालो। बेरा ना कुकर बात करो, फोन पे तो ढंग तै बात करया करते, इसे इसे सपने दिखाया करते, तेरी खातर यो ल्याऊंगा, वो ल्याऊंगा। अरे फिर के चाहिए मेरी रूप की रानी तू, तेरे खातर तारे तोड़ ल्याऊं मैं। अच्छा, तो मेरी मुंह दिखाई। हैं? मुंह दिखाई। के घालणा है? थारे तै बताई थी मन्नै। वो गुट्ठी? हाँ। वो बात कर राखी मन्नै। बात कर राखी, मतलब लेके कोनी आए? ना, बढ़िया तरीके तैयार करेगा ना। इब ये जो ब्याह शादी है ना, बहुत ज्यादा है, तो वो सारे सुनार बिचले खड़े हैं, तो एक बढ़िया आदमी है, गारंटीड। न्यू बोल्या भाई, थोड़ा टाइम तो लगेगा, लेकिन करवा चौथ लग दे दूंगा। करवा चौथ? हाँ तो। करवा चौथ का तो घणा ही दिन पड़ा है इबे। स्याणे, यो कोई बात ना हुई आपकी, ब्याह कद, मुंह दिखाई कद, और करवा चौथ कद आओगा जब थम गुट्ठी देओगे? अरे तेरी सुसरी भूतनी ही तू, हैं? साबत गाम ने तेरा मुंह देख लिया, गुट्ठी मेरे मांगे। फिर वो भी किस पे मांगू? गाम में मांगू? हाँ तो फिर कह तो दिया तेरे ती यार, इब जिंदगी की शुरुआत कर रहे, तू पहले लड़ाई कर रही। लड़ाई ना कर रही मैं। तो? फिर सही है थारा काम, इब समझ में आया मेरे। काल ने थम न्यू कह दोगे, अक करवा चौथ का भी गिफ्ट चाहिएगा फिर मन्नै। सही है, दोनों काम के एक काम में साध गए। इब एक बात, आज रुपये तो इसे ढूंढ में तो लगदे होंगे, तन्ने भी कमाणा पड़ेगा मेरी गेल, अर मन्ने भी कमाणा पड़ेगा, तो खर्चा इसा कर ल्यां जो आपां भुगत सकां। तो खर्चा की जगह खर्चा करया भी करया करे, थारी तरियां कंजूसी कोई ना करता। अरे कंजूसी किमे कोन्या है, तेरे ऊपर तो न्यू बहार सी बिछा दूंगा मैं, चिंता ना करे तू, काचे काट जी से ले। लाग ली बहार इस ढाल तो। न्यू बता, कै पढ़ रही है तू? पूरी पढ़ रही हूँ, जितनी मन्नै जरूरत सै। जरूरत इतनी कै, 10वीं फेल, +2 फेल किमे तो होगी। के बात है, पास शब्द आपकी डिक्शनरी में कोना? सै। फिर फेल क्यों लगा रहे हो? अरे मैं 8वीं में चार बार फेल हो लिया था ना। ओ। कोई बात ना, चलो ठीक है, तुम बात करियो सुनार तै, जल्दी गुट्ठी मिल जा तो। अरे गुट्ठी छोड़ के कुछ और भी बतला ले। कुछ और के बतलाओ, बता दो थारे घर का, तो घर का के बारे में तो मैंने पूछ ही रखी है, के पूछना? घर क्यां के, मार गोली साले के। तेरी बुआ कद जावेगी? मर जाण दे बुआ नै, बिक जाएगी आपे। न्यू कहूं था, वो के नाम लिया करे, वो जो बार बार जो तेरे धोरै आवै थी ना, या गांठ गुठ भी मारी थी लत्ते की, और वो जूते भी ठा लेगी, वो कौन थी? मेरी बहन थी, सुथरी थी ना? अच्छा, फिर यो नास क्यूकर हो गया? अरे, वो तो ना तो तेरा कलर मिलदा, ना यो तेरा नैन नक्शा मिलदा, तू परिवार तै बाहर थी के? फिर उसकी गैल ब्याह कर लेता, मेरे कर्म फोड़ने जरूरी थे? जब तो रिश्ता देखण गए, ओड़ ओड़ हाथ की जीभ काढण लाग गए। अरे रिश्ता देखण गए जित तो ओड़ थी ए कोनी। मतलब के चाहो इब, चली जाऊं उल्टी अपने घर नै? ना, घरां के करेगी जाके, तो आड़े रह। कर दिया दिमाग खराब आते। किमे खाण पीण का ल्याऊं के? ला दो और के, भूख लाग रही है। मन्नै खुआणा पड़ेगा? ना, खा तो मैं आप लेऊंगी, बस ले आओ। ना, ल्याऊं हूँ, कट्ठे खावांगे। हाँ। ठीक सै। सुणै है के? बाकी मन्नै पूछणी तो नहीं चाहिए, क्योंकि इब मन्नै बेरा कोनी क्या ही चीज का। और अपनी फोन पे बात होया करती जब भी आपने इसा कुछ कोनी बताया। बाबू का बिहेव थोड़ा अलग नहीं था। और माँ अर बुआ बेचारी बाबू की बात सुनकर ना एकदम तै मुंह उतर गया उनका। के बात सै इसी? स्याणी, छोड़ दे तू सारी बातां नै, क्यों बिना बात की टेंशन लेण लाग रही है? टेंशन तो सै ही, इब इस घर में आ गई तो यो घर मेरा हो गया। अर मैं ना सोचूंगी तो कौन सोचेगा? पूनम भी जब उड़ै देवां आगे बैठे थे, जब कहण लाग रही थी, अक बेबे, किमे समझ में आ रहा है के तेरे? उड़ै भी थोड़ा माँ न्यूए बिहेव सा करे थी अलग सा ही, जैसे हर चीज में न्यू ना कह्या करे, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करना। इसा तो किमे कोनी देख्या मन्नै। अर फिर ब्याह का घर है अपना, तो सारी चीजां की मौज होणी चाहिए, पर कोई भी चीज टाइम पे ना होंदी अर ना मिलती। स्याणी, तू घर में भी नई नई आई है, अर धीरे धीरे तन्नै भी आदत पड़ जाएगी कि घर में के होण लाग रहा है, किस तरह चाल रहा है। फेर भी बेरा तो होणा चाहिए ना कि इसी के बात सै। अपनी जिंदगी की नई शुरुआत होण लाग रही है, अर तू कन बातां लेके बैठ गई यार। बात तो आपकी भी ठीक है, पर बस न्यूए पूछै थी मैं तो, मेरे भी थोड़ी टेंशन होण लाग गई थी ज्यां तै। टेंशन आली कोई बात कोनी, तू बेफिक्र रह, अर धीरे धीरे तन्नै आदत पड़ जाएगी। ठीक सै। फिर खाण खूण का कुछ, भूख लाग रही है, वो रास्ता में आई जब उल्टी पड़न लाग रही थी ना। तो और के खाणा है? इब ल्या दूंगा। नींबू खाऊंगी मैं, क्योंकि थोड़ा जी सा मिचला रहा है। नींबू पानी बना ल्याऊं? ना। तो? पानी तै तो जी खराब हो जाएगा, बस खाली नींबू। अच्छा, देखणा पड़ेगा फ्रिज में पड़्या है ना पड़्या, और बाहर नहीं फिर जाया ना जाए। कोई बात ना। तो ठीक सै तो, और किसी चीज की जरूरत हो तो बता दिए। ना। भाई। कर दी है तैयारी चालण की, हैं? हाँ भाई, तैयारी तो कर दी। अर मैं जाऊँ। के बात बेबे, तू आई जब तो इतने झोले ठोक कर ना ल्याई थी, अब तो झोले ठाडे ठोक राखे हैं, के घाल राखे हैं इनमें? भाई, तेरे घर का कुछ ना ले जाती मैं। हे, मैं तो न्यू ही बूझूं सूं, मगर देख तो ल्यूं के के ले रही सै। देखा। के करो? भाई, तीळ तागा है, बहुआं नै दिया हर। ये तो फेर चक्कर मार लेती बेबे, एक के साथ सारे लेकर चाल पड़ी तू तो। स्याणा, ये तो है घर बाण बेटियां का, किमे भाती ल्याई थी, किमे बहू ल्याई थी, संदूक खोली, किमे दूसरा ही बाबू दूसरे नाम की ल्याई, चार सूट मन्नै बांधे हैं, ये तो इब्बे ले जाओगी या, ल्याओ मैं जड़ दूं। अरे इसमें के घाल रख्या है, बोझ बहुत है। सुनो, मेरी बात सुनो भाई। तो मैं देखूं ही सूं, मैं के उल्टे थोड़े काढूं इनमें तै के मैं। मैं भी किमे कहंदी हूँ। नीत साबत राख्या करें, थोड़ी बहुत नीत में बरकत राख्या करें। बाण बेटियां के झोल्यां की तलाशी ना लिया करें। अरे तलाशी ना लेता मैं, अर साबत नीत राखे तो काम थोड़े चालेगा। हाथ थोड़ा थोड़ा बोचांगे, जब जाके गुजारा होगा। क्यों बेबे? ना भाई, एक काम करते हैं, इसमें तिल तागा है ना, सारा राख ले, और जो नेक टेला के रुपये आए हैं ना, वे भी मैं तन्ने दे दूं सूं। अरे किसे टाइम तो नीत साफ कर लिया कर, तन्ने इस बात का बेरा सै के थारा जमाई ने इसे हरकत का कारण कोनी आंदा, सारी छोरियां के बटेऊ आवे सै, जब मेरा कोनी आंदा ने, मैं न्यू कहूं मेरी नजर नीची हो जा सै। ए तू तो बुरा मान गई बेबे, मन्ने तो इसा कुछ कहा भी कोनी। अर तन्ने तो बेरा देख, मैं हाथ बोच बोच के चल लिया हूँ, जब यो ढूंढ बण्या है, हैं? ना छांद में पड़े नहीं थे तेरे आगे। न्यू करो, 500 रुपये तो दे दे थारी बाण ने। तन्ने कोन दिए के? वो बताण तो लाग रही, नेक टेले के आ तो गए। फिर वे तो भातिया ने दिए थे किमे नेक गए, किमे झोल झाल गए सै, इसके बांध तेल गए सै, आर तो उलते गए। भाभी, किस तरह रुपये मांगण लाग रही है तै? इसका अटैक आ जाएगा। नणद, होवे तो है भाई का हाथ रुपये देने का फर्ज। फेर ले जाइए बेबे, कोनी गोज में, बेरा ना वो बटुआ किधर दिया, ब्याह में मत भूल ले गया कि ये चीज किधर ही है। मैं टोह के ल्या दूं। ना, फेर ले जाइए, तू तो आंदी जांदी रह है, बता। नीयत तो देखी, पर तेरे तै नीचे नीचे। चाल री भाभी, वा बस लिकड़ जाएगी, मन्ने छोड़ दे। हाँ, आ जा। मैं छोड़ के आऊं के? हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को बाबू, यू के सांग कर रहे हो? के सांग कर रहा हूँ? तो? जूती घसे हैं, जूतियां ने घसण तै बचा रहा हूँ। दिमाग नाम की चीज है कोनी, बस ढूंढ ने उजाड़ के छोड़ोगे। क्यों बेइज्जती करवाण लाग रहे हो? ये तो पैरां में पहरण की है, हाथ में लेके चलने की कोनी। कै दिन चालेंगी, पैरां में पहरेंगे तो एक महीने, डेढ़ महीने। रुपये 600 लाग रहे हैं, और तू 800 रुपया सैंडल लेके आया था, डेढ़ महीना भी ना होया है, आधे घिसा दिए। देख, घसा दिए सारे। काढ इन्ने, काढ दे। मान लिया करो एक आध बात, तेरा बाप सूं मैं। बाबू, पागल कोनी हो तम, अर धक्का तो बणन लाग रहे हो। मैंने कोई ल्याणी के जरूरी थी, फिर ये उघाणे पैरी हांडी जावां रे। इन बातां की टाट तो पाछे फोड़ लिए, इनने काढ के हाथ में ले ले। अरे देख, सुणता नहीं। अरे ये लतड़े काल दूसरे पहर रहा था, आज दूसरे पहर रहा है। क्यों, तम मेरी खराब मट्टी करोगे के रे? तो बाबू, ब्याह में ले आए थी, पहरने तो पड़ेंगे। अरे तो ब्याह में ले आए थे तो काढ दे, ब्याह हो लिया ना। रोज रोज धोए तो एक तो इनका रंग उड़े, एक कपड़ा बोदा हो। अरे साबण घसा वो न्यारा। ये भी बालकां के ब्याह में पहरने पड़ेंगे, कुकर करना पड़ेगा। अरे जब ताईं चालना इतना चलाओ, ठाडे में दाऊ क्यों पाड़ो सो थाम? तो के ड्रामा कर रहे हो गाल का मैं? के ड्रामा कर दिया? जूती हाथ में ले ले रे। अरे म्हारे पायां में बेरा नीचे तै कांकर चुभे है ना, उस तै वो एक्यूप्रेशर हो जाए है। कांकर कड़ै, और तो ईंट बिछ रही है। तमने बेरा कोनी, तम रह गए नए बालक। मेरे तै ज्ञान शिक्षा ले लिया रो थोड़ी बहुत। अरे काढ ले न तू, के देखे सै? हम पागल लगा लिए इसने, 1 घंटा तै भौंकण लाग रहा हूँ। ताऊ, फिर पहर के क्यों जाण दिया था? घर नै कढवा ले यार, इब गाल में बेइज्जती करण लाग रहे इसकी। हमने बेइज्जती लागे सै। मेरा एक दोस्त सै योगा करवावणिया, वो न्यू कह सै उघाणे पाए चाले तै खून में सर्कुलेशन बणे सै। हमने बेरा सै कोनी, बीमारी पकड़े है जब शरीर में थारे में। दो काम हो ज्या, शरीर का शरीर स्वस्थ और बचत की बचत। तू भी न्यू ही कर लिया करे। ताऊ, तेरा लोभ में दिमाग खराब, और तू इन्ने मारेगा, तेरा किम्मे कोनी बिगड़ा है। ओ भाई, तू अपना काम कर ले, हम बाबू बेटा के करां हां, वो म्हारा काम सै। चल रे। एक बात मैं तो मेरा काम मैं करूँ था, हम हांडो गाल में ड्रामे कर दे। तन्ने लागे हैं ड्रामे। बाबू, तो म्हारा दाणे बोरी गेर के जा है। तो बाबू, मेरी तो सुण ले एक बार। मैं न्यू कहूँ ना तो तम थोड़ी सुधार लियो। पहला तो हम दोनों भाई कवारे थे, चाल जांदा नुए, इब घर बारण आ रही है, इब उनने भी कुछ खर्चा पाणी चाहिए, सारी हाण में कुरण कुरण करी जाए हैं। अरे, या तो बात मैं कहना चाहूँ हूँ, तेरे दिमाग में क्यों ना बड़ती? पहले तो हम एकल्ले थे, इब थारे पाछे लुगाई आ रही सै, खर्चे भी बढ़ेंगे। थोड़ा थोड़ा बचा के चालोगे ना, जब काम चलेगा, ना तो काम ना चले। परिवार हो गया बड्डा, मन्ने तो यही चिंता सता रही है ना। फिर किसी दिन मेरा हार्ट अटैक आ जाएगा, फिर हमने दो रोटियां लाले हो जाएंगे। बाबू, म्हारा खातर तो चाल जा। चल। सब्जी मसाला गेर दिया था? गेर दिया था। क्या का मसाला? मैगी मसाला रखा था। पागल आ गई, नूण मिर्च के गेरे हैं। मैं मखा उसी ने मसाला कहा। ना यार, अच्छा बनता। अच्छा तो फिर ना के के बन जाएगा, पर किमी छोड़े भी हैं, लको दिया। ये निकाल दे, तो सुत्ता काम से। लोई बना दे ढंग ते, तावल तावल बना। हटो, ये पानी पीने दो। पी ले माँ। टंकी मां तै पिए, RO तो चलांदे कोनी थम। हाय। हाँ। हे बेटी, यो इतना आटा क्यों गूंद रखा है? सिर पर लत्ता कर ले। इतना आटा मतलब माँ, कितना से? थोड़ा ही तो है। हे, तेरा बाबू देख लेगा तो मन्ने जान तै मार गेरेगा। तो क्या भूखी मर जाओ माँ, रोटी तो खाई जावेगी। किसने समझाण लाग रही है, जिसका किमे फर्क ही ना पड़े। जब माँ ये आगा ले लेती ना हर चीज में, तो बाबू की इतनी हिम्मत कोनी होती। अरे एक रोटी के दो टूक, खावां के नहीं? काम थम भैंसा का भी, खेत का, सब क्यां का करवाओ, और फिर रोटी खाती आनी थम गिनती करो। यो कौन सा हिसाब से भाई माँ? थारा बेटा तो बीमार पड़्या है, उसकी तो संभाल कर ल्यो। ए बेटियो, मैं मर जांगी। बेटा बीमार पड़्या ना, उसकी ज्ञान गिनती कोई कोनी, पर चून की ज्ञान गिनती देख लेगा ना, तो एक लाठी ठावगा और एक धरेगा। उसने सदा तै आदत से चूल्हा चौका झांकण की। इतना चून देख। तो माँ ये आदत। अरे ओ बावली बुढ़ियो, यो गैस खुल्ला चालण लाग रहा से, थम बातां ने फोड़ण लाग रही सो। कर दिया बंद। जमा उजाड़ोगी के उस घर ने, हैं? ये मैं तो कमा कमा के जोड़न लाग रहा हूँ, पाई पाई, और थम उड़ान लाग रही हो। बाबू, और ये रोटी। ओहो, माणस रहवां हैं इस घर में, डांगर कोन रहंदे, दो दो रोटी खा हैं सारे। हमने इतना पाथ के गेर दिया, तू कह ना सके के? के कहेगी बाबू, ये माणस भी राना डांगर की ढाल भूखे मरे हैं, टूक तो कोनी मिलता इस घर में। ये तो काल भी मन्ने तो एक बलात रोटी बचोड़ी देखी थी, हमने चाट में गेरी सै अर किमे कुत्त्यां ताईं गेरी है। अरे माणसां ने खाण ने कोनी, ना। थम धर्मादा में लाग रही हो। ना, मैं न्यू कहूँ थी, रोटी तो पूरी पूरी है, एक आधी रोटी बचे, कोई कुत्ता बिल्ला आ जा। क्यां का कुत्ता बिल्ला आ जा माँ, थमने के बेरा कोन्या, बातां लगाउण लाग रे अक थारा बेटा ने रोटी कोनी खाई। बाबू, घर ने पड़्या पड़्या वो ठीक कोनी होवे, डॉक्टर के दिखाणा ही पड़ेगा, आज ना तो काल। क्यों इतना लोभ करण लाग रहे हो? या कंजूसी कोई काम कोनी आणी। ये कित्ते डॉक्टरां के ले जाण की जरूरत कोनी। एक पाणी गिलास में एक नूण की चम्मच घोल के और एक मेथी की फांकी दे दियो, हाजमा खराब हो रहा होगा। मेरे भी कई बार हो जा से पेट में गुरड़ गुरड़। ना बाबू, जा हाजमा का दर्द होंदा ना तो ठीक हो जाता, बार बार थोड़ी होवे। इतना जोर का दर्द होवे माँ, तन्ने तो बेरा ही है कि कति मरण न हो जावे हैं। थम ठीक से, मैं तड़के दिखा ल्याऊंगा बस। अर एक बात और बताऊं, यो गैस से यो इमरजेंसी खातर ल्या राख्या से। कब मींह कोहड़ा में ईंधन भीज जा, कोई अचानक कोई रिश्तेदार आ जा, चाह बना दे, थम तो तीनों ही टाइम इस पर बनाने लागी रोटी सब्जी। तो बाबू वो एक गाड़ी मन्ने ईंधन ल्या गेर राख्या, बताओ, वो गला नहीं गा? तो आज काम में वार होगी थी, चूल्हा का ऊपर धूप आ रही है, ज्यां ते आड़े बनाने लाग गए हम। और गैस की रोटी खाए तो वो शरीर में तकलीफ करे से, चूल्हे की पो लिया करो सब खातर। ठीक से, चूल्हे पे पो लेंगे। और रोज की आपने कटोरी गिण ले, कै कटोरी चून ओसणना है। ठा ले, चूल्हा बनावांगा। हटा दे इसकी नलकी। मैं हटा दूंगी। अरे। मर गया रे। माए। बाबू। के हो गया? के हो गया स्याणा? पेट में दर्द हो रहा कसूता। बेटा, बेटा, अरे। माँ। राज। माँ, मन्ने कितनी बार कह दी थारे ते, दवाई दुआ ले इन्ने। बेटा। जब मर जाओगे, जब दुआओगे के? ए बेटी, मैं कित ते दवाई दुआ ले, मैं भी मजबूर सूं। बेटा, नू ना दाब रे घणा। काम कर ले माँ, पेट मसल जा थोड़ा, भाई को आराम हो जाएगा। बेटा, तू नू ना करे मेरा लाल, हो जाएगा ठीक। सही है, नू रगड़िया ते ठीक हो जाएगा। सिर में दर्द होवे तो ले दबा दूँ, जी घबरावे तो नून की चूटी ले लो। और इब जी निकलण नै हो रहा है तो नू कहे ठीक हो जाएगा, आप क्यूकर ठीक होवेगा माँ? तुम लेके क्यों कोनी चलते डॉक्टर के? क्यों पत्थर दिल हो रहे हो सारे? मैं लेके जाऊंगी, मैं लेके जाऊंगी। टूम थमने छोड़ी ना, बाबू ने धरवा दी बैंक में, रुपये थारे आवे बाबू के खाता में। क्यों हम एक एक रुपया के मोहताज, क्यों ब्याह के लाए थे थम हमने? बेटा, नू ना कर, मैं मंगवाऊंगा। जब थमने नू बेरा है, थारा बाप इसा है, थारी बिरान माटी होण लाग रही है, तो थारे गेले आऊंगी, उनकी कोनी होगी के? ए बेटी, सावळ बोल ने। क्यों बोलूं माँ, क्यूकर बोलूं? मेरे तो एक भी रुपया ना छोड़ा बेटी। मेरे भाई दे के जांदे ना 10-20, वे भी खोस लिया करता। तो ये मैं के करूं, नू बता ना, यो नू तड़फण लाग रहा। तुम भूत बन के क्यों खड़े हो? ले चलो ना इन्हें डॉक्टर के। भाई है मेरा, मन्ने भी दिखण लाग रहा कि लेके जाना चाहिए हॉस्पिटल में, लेकिन उड़ै मुंह दिखाण खातर थोड़ी ले जावांगे, पीसे लागेंगे स्याणे उड़ै, और वो बाबू ने देने कोनी। अरे बेटा, कोए गोली गाली ल्या दे, नहीं ना पड़ी हो तो दर्द की, देखिए क्यूकर लोचण लाग रहे हैं। मैं ल्याऊं, वो संदीप देखेगा था उस दिन। तौळा ल्या दे बेटी, तू न्यू पाणी करके ल्या दे थोड़ी सी। बेटा, नू ना करे। मेरे पे ना देख्या जा। मेरे पे तो देख्या जा रहा है। सही है, मैं तो बस नू बाट देखण लाग रही हूँ, कब सिक जी निकलेगा। ए बेटी। अर कब सिक मन्ने ये चूड़ी सिंदूर मिटाना है। ना बेटी, नू ना बोला। बेटा यो मन्ने कालजा चीर के पाल्या मेरा। कोई फायदा कोनी तने कालजा चीर के पाल्या है तो, जब तू अपना आदमी ने नहीं समझा सके। बेटी, मैं क्या करूँ, हाथ तोड़ूं के पैर तोड़ूं? तू रुक, इसने गोली दे दे। मैं एक काम है मेरे। मैं फोन किसका? हेलो। हेलो, कोमल। हाँ भाभी, राम राम। राम राम। की बात होगी, रोवे क्या खातर है? रोऊं नी और के करूं, अपने कर्मां ने रोऊं सूं। तो किमे बात भी बतावेगी भी। के बताऊं ननद, तन्ने के बेरा कोनी, तेरा भाई सब क्यां के ऊपर काला सांप की ढाल मुंडी मांडे बैठ्या सै। अर यो छोरा मरण ने हो रह्या, तड़फण लाग रह्या, पेट में दर्द हो, कै दिन हो गए खाट में पड़े ने। की हो गया? कौन से के दर्द हो रहा है पेट में? राज के। हे राम, फिर डॉक्टर के दिखा लो ने। डॉक्टर के ले जावां के, बाबू लागे डॉक्टर, रुपये लागेंगे। अर देंदा हाथ कोनी पीसे, न्यू कह फाकी ले लो, हो जाएगा दर्द ठीक। आए भाभी, किसा माणस सै यो, जो अपनी औलाद का भी नहीं हो सकता। ननद, बहुत हो ली है, मैं अपने छोरियां ने बहुआं ने लेके ने मेरा ऐसा जी करे के तो किते रेल तले कट जावां, ना किते लिकड़ जावां, काला मुंह करके ना अपना किते मांग खा लेंगे, न्यू भूखे तो ना मरांगे। अरे भाभी, किसी बात करण लाग रही सै? तन्ने पहले फोन क्यां तै कोनी करया? मैं ही आऊं हूँ, डट थोड़ी देर तू। तू क्या करेगी आगे ने? तन्ने मेरी बात सुन भाभी, एक तो चुप हो जा पहले तो। मैं आण लाग रही हूँ, मैं किमे रपिये ल्याऊंगी और छोरे का इलाज करावांगे। मैं बताऊं तन्ने, कदे फिर न्यू कदे मेरे ती बताई कोनी, मैं मेरे टाबरियां खातर जीऊं सूं। मन्ने न्यू बता, जिब छोरे का किमे हो जाएगा, हम लिकड़ जावांगे, इन रुपया ने खा लेगा रोटियां के लगा लगा के ने। क्या खातर पूंजी जोड़न लाग रहा यो? ए भाभी, ये बात ना बाद में कर लेवांगे। फिलहाल ना मेरा जी घबरा रहा है छोरे के नाम पर। मैं आऊँ हूँ, ठीक सै ना? तू न्यू बता, तेरा तो जी घबरावे सुन के रे माम तो सारी उसके ऊपर झूम रही है, तो भी कोनी डटता, छोरा तड़पे है। समझूं हूँ सारी, बालक बीमार हो जावे ना तो माँ की आत्मा पे के बीते सै। ठीक सै कोमल, मैं छोरे ने संभालूं, मेरा छोरा दिखे किमे ना दिखदा। ठीक सै भाभी, मैं आऊँ हूँ, ठीक सै ना, चिंता ना करिए, मैं ही वाली हूँ। हे राम, छोरा इतना करड़ा बीमार हो रहा सै, बताई भी कोनी मेरे तै किसे ने। ले, किमे रपिये घाल ल्यूँ। और कुछ छोरा कर देगा रपिये। ए बहन जी, किमे 10-20 रुपये दान कर दे ना। 10-20 दान कित्ते कर दे, म्हारा कने तो आप धंधो म्हारलो को रह्यो ना, तू म्हारा सी भी गरीब होगी। बेबे, किमे खाण नै हो तो बासी कुसी हमने रोटी दे दे ना। हाथ पाँव रहे थारे, कमा खाओ और बासी कुसी मांगो तो गायां खातर से इस कट्टे में ले जाओ, हम गाँव में टाल कर देंगे। अच्छा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। तो तन्ने शर्म तो कोनी आंदी होगी? क्यां की भाई? तेरा छोरा खाट में पड़्या, तू उसका इलाज नहीं करा सकदा? अरे फंड करे सै, इतना भी बीमार कोनी, काम तो बचदा पड़्या है खाट में। ताऊ, जै तड़कै नै वो मर गया, फिर के जवाब देगा तू? ले, इसी छोटी ही बीमारी मर्या करेगा माणस। वाह भाई वाह, पागल हो रहा। छोटी बीमारी कोन ताऊ, कल रुक्के मारा था, गाल में सुणे थे मन्ने। बाबू, वो आखिरी सांस गिणन लाग रहा है, के करेगा इस कमाई का? अच्छा रे। देख ले ताऊ, कहण लाग रहे थे ना हम। अरे थम तो कहण लाग रहे थे, पर डॉक्टर के ले जाऊंगा तो पैसे अब्बल मांगेगा भाई। ठीक सै, तो फिर मर जाण दे। हैं? कल मैं भी मर जाऊंगा। वो गांव वाला डॉक्टर नै एक बार वो दिखा ले ना, दवाई बदली करके दे देगा वो। फ्री में देगा वो? पलड़े रुपये तो देणे को लाग रहे उस तक है। कित्ते ल्याओगा वो दवाई पाणी और क्यों देगा? अरे दे देंगे नाश दाणा काट के, हम के गाम तै भाजां हां। क्यों बाबू नाश करणा पर तुल रहा जमा? ताऊ, जे हमें नहीं बचांगे तो इस तेरी कमाई ने कौन बरतेगा? कैसा आदमी है ताऊ, तेरी खातर पैसे बड़े हो रहे इंसान ते ज्यादा। अरे भाई, इतने सालां जोड़े ओड़े हो, कम नहीं होंगे के पैसे? फिर बड़ी मेहनत ते जोड़े हमने। फिर ताऊ, वो इतने साल का छोरा पाल रख्या, वो मर जाए तो किमें आट कोनी तेरे? ना भाई, छोरा भी तो चाहिए, पर छोरे गैल रपिये भी तो जरूरी सै, रपिये बिना थोड़े गुजारा होवेगा। ताऊ, इब भी समझ जा, टेम है, तेरा छोरा बच जाएगा। अरे मन्ने बहुत टोटा। भगवान के नाम पर कुछ पैसे दे दो, मन्ने मेरे बेटे की जान बचानी। अरे के करण लाग रही सै तू? यो के भेष बना रख्या तने? अरे तम भी दे दो, मेरा बेटा जिंदगी और मौत के बीच में लड़े। अरे मेरी बेइज्जती ना करवो, अरे इन बहुआं ने भी गैल ले रही है, काल आई सै, अर तू इन गैल गैल कर रही है। ओ बाबू, बहू काल आई है, या चीज तो तने दिखगी। तेरा बेटा मरण लाग रहा है, वा चीज कोनी दिखी। खड़ी हो ताई। कड़े लेके जागा इन रुपया ने तू? मर जावांगे जब तू एकला खावेगा के? मेरे बेटे की जिंदगी घाल दे मेरी झोली। मैं हाथ जोड़ूं, मन्ने और कुछ ना चाहिए, मन्ने मेरे बेटे चाहिए। कोनी मानना माँ। हमने तेरे रुपया की जरूरत कोनी, मेरे बेटे की जिंदगी बचा दे। आज देख लो, अपने घर की लक्ष्मी खुद भीख मांगण लाग रही है, और थामी। भाभी। स्याणा, मन्ने थारे रुपये ना चाहिए, मैं अपने बहू बेटा ने लेके किते बाहर कमा खा लेंगे। यो मेरा ले जाऊंगी, मैं किते भी कमा के खा लूंगी, बस। भाई। अरे तो मैं यो सब कुछ इन बेटा खातर तो कर रहा हूँ, थमने समझ क्यों कोन रहे? बेटा खातर करे है, के करे है बेटा खातर? अरे छोड़ दे, लोग देखण लाग रहे हैं। आज मैं भी न्यू चाहूँ कि सारे लोग देखें म्हारी जिंदगी का तमाशा। इन बेटा ने एक एक रोटी, इन बहुआं ने बड़दे एक एक मुट्ठी चावल में, और गिण गिण के, गिण गिण के पानी की घूंट पी है। आज गैस बंद कर दो, आज या चीज ना खाओ, आज फाकी ले लो। के के गिणाऊं मैं, के के गिणाऊं? मन्ने कदे चूड़ी ना पहरी, न्यू हांडूं मैं। केड़ा ले जाएगा इन बीजां ने? एक काम करिए, चंदन की लकड़ी ले आई है उस छोरा की चिता खातर, जब मेरा बेटा मर जाएगा। भाई, तेरे शर्म कोनी आती के? के हाल कर रखे है हमारे घर का तने? तने आज इतनी बुरी हालत कर दी कि कटोरे ठा लिया। कोमल, इसका समझ में ना आवे, हम सासू बहू भीख मांग के खा लेंगे। ना भाभी। चलो, यो अपन भीख में कुछ ना देवे। भाभी। सैनी, सैनी, गलती होगी मेरे ते। मैं धन दौलत की चाह में अंधा हो गया था, सब के मैं भूल गया था, अपना परिवार, रिश्ते नाते, मन्ने बस पैसा ही पैसा दिखा था। लेकिन मन्ने ये बेरा पाट गया, पैसा तो कुछ भी कोना, जब परिवार अगर ना रहेगा तो पैसा का मैं क्या करूंगा? मन्ने माफ कर दे, चल। मेरा एक कसूर था, मन्ने तेरे के लिए सात फेरे लिए थे, पर इनका क्या कसूर था? एक एक सांस गिण गिण के लिया इनमें पर। बस मन्ने माफ कर दो थम सारे, मेरे तो बहुत बड़ी गलती होगी। चलो, सब तो पहले छोरे ने बड़े तो बड़ा अस्पताल में अच्छे डॉक्टर ने दिखा के ले आवांगे, पैसा सुसरा फिर कमा लेंगे। चलो। भाभी, चाल घर में, चाल। चलो। चलो। चल, घर में चल।